राम राम जी सारयां नै। यीशु आड़ै दिवांश नै न्यू कहवै थी, "पापा बोल, पापा।" यो जमा नी बोलै था, कयां बाद तो बाळक जमा नी बोले करदे। अगला दिन यीशु स्कूल में भेज दी थी, फेर मन्नै इस कमरा की चादर बदल दी। चादर बदल के सारा को डस्टिंग कर दी थी। इस कमरा की सेटिंग करके इस दूसरा कमरा में चादर बिछा दी थी, सारा को डस्टिंग सी कर दी थी, जुकर शीशा साफ करना। और फेर रसोई में को झाड़ू लागी थी काढण। स्लैब पे को मन्नै पहला साफ कर दी थी, फेर नीचे को झाड़ू काढ दिया था। रसोई का झाड़ू काढ के इस कमरा में लागी थी काढण। कमरा में मैं सिलाई करे करूँ, इस कमरा में ज्यादातर कातर या धागे पड़े पाए करो और अड़ंगा कोनी पाए करता। उस कमरा काढ के दूसरा कमरा में लागी थी काढण। रोज झाड़ू काढां, फेर भी बेरा नी इतना अड़ंगा करता है जे है। सारा का काढ के फेर हॉल में को झाड़ू काढ दिया था। ये सूखी सूखी कातर और एक पन्ना में घाल ली थी, मैं इन्हें जलाए दूंगी। झाड़ू काढ के फेर बर्तन साफ कर दी थी, सिंक भी धोरै को सारी साफ कर दी थी। फेर पोचा ला दिया था, पोचा मारदे दिवांश गेल्यां सारा को हांड ज्या है। बोल, पापा। पापा। दादा। पापा। दादा। सारा काम बन गया था, दिवांश नुहा लिया था, मैं भी नहा ली थी। आज मन्नै सिर धोया था, गीले बाल थे, इब इसतै दूध कोनी प्याणा था, न्यू कहे कर गीले बालां में बाळक तै दूध नी प्याए करते। मन्नै इसतै फेर अमरूद दे दिया था, मैं इस गेल्यां थोड़ी देर खेल लाग्या रहूँगा। फेर मेरे बाल सूख गए थे, मन्नै बांध के दिवांश सुआ दिया था। 2:30 बजे सी चाय बना दी थी, यीशु भी स्कूल में तै आगी थी। इस पे मन्नै रस का पैकेट मंगाया था, घरां बिस्कुट थे, मैं खाण का जी नी करा था, मैं रस ले आए थे। फेर ये आपका चिप्स ले आई, इब न्यू कहवै थी, "मेरा चिप्स ना दिखाओ।" चाय बन गई थी, इसका दादा दे दी थी, फेर म्हामने भी पी ली थी। शाम नै म्हाम बाहर आ गए थे। ठीक ठंडा मौसम हो रहा था, थोड़ी देर इन्हें बाहर ले आई थी। या गुड़िया 7-8 महीन्यां की इस पींग पे ठीक दोनों हाथ पकड़ के बैठी रह है। दिवांश नै कहूँ थी, "तन्नै पिंगाऊँ?" यो भी राजी हो जे पींग के। फेर वा गुड़िया उतरी, एक रोण लागी थी, "माँ रहण दे, ना रुवावै।" यीशु और भी आपे खेलण लाग रही थी अड़ै।